ठख चकन्दबु अर्थात् खुल्ला मञ्च छगु इले चकन्दबु त्याव है थुकिया सान्दु इज्जतदु गरिमादु तर ठौ थोए चकन्दबु सकता फोहोर मुनिगु डम्पिङ साइट थिङ जुगुदु 2046 साल न्योवो ओयालिपा थो चकन्दबुली यको हे नेत तस्सी भाषण याना ध्येय ख्वा हिलिगु संकल्प याना वंगु ख तर थौ विवश जुगु चकन्दबु उर्फ खुल्ला मञ्च नियामिथ बेरुप जुजु वना जुंगु दु थोहे चकन्दबुली भाषण याना नेता जुपी सांसद जुल मन्त्री जुल ध्येय प्रधानमन्त्री तक जुल अले राष्ट्रपति न जुल तर चकन्दबु या त सौन्दर्य व चक्क ख्यो थासा देके मफट चकन्दबु गामा वया यी चुना चोपी ल्यामल यसिपिनिगु ख्यायागु थ्याजुया चुंगुदु सुनिगो यंक चुना चोपी मुनुते त कोबिया थथगु छे छे तवनिगु बस पार्के थ्याजुजु वन चकन्दबु अझ थुली जकमखु चकन्दबु सुनामा छिपी बले वइगु धुव चामुतेगु थ्या सुयागुन सवारी साधन सेन थासा डम्पिङ गएको थ्या अले निजी गाडी पार्किङ गएको थ्याय रूप परिणत जुजु वना चंगुदु चकन्दबु उर्फ खुल्ला मञ्च चकन्दबु या संरक्षण सुनायागु थुकिया प्याचिलिस सरकारी निकाय न बिफया चंगु मधु ये अति कम व्यस्त लागत दुने चक्क मुख्य चकन्दबु व्यवसाय पिनिगु निखाय तजिगु व्यापार यागु थ्याकठ मंगस खंका चकन्दबु दुने हे पसतेगु कुतन मजुगु मखु चकन्दबु विवस्तु गुगु थासे दरबार स्कूल देखि पि चिनिया ज्यामी व इंजिनियर पिनिगु क्वार्टर व छिन्देका बिमाला चुंगुदु थौ चकन्दबु गुगु न थ्या चकंगु मदु चकन्दबु या बच्चिलागा अस्थायी बस पार्क बच्चिलागा पार्किङ फोर मुनिगु डम्पिङ साइट जुया चंगुदु राजनीतिक रूप महत्व दुगु चकन्दबु खुल्ला मञ्च थुकिया साक्षी जुया सोया चोपी गुगु चकन्दबुले दना देय ख्वापा हिलेगु संकल्प यापी नेता तस्से थौ चकन्दबुया दुना चंगु सुहाने तकन भिकिगु ख ल्यामफु उकी सर्वसाधारण जनता आ चकन्दबु सदाय निम्ति चक्कनेमा चकन्दबु जनता या सार्वजनिक रूपमा शासन लागु थ्याख उकी चकन्दबु या त लकस जागु लागा देकी तैगु माग्याना हगुदु गुगु अतिक प्याचिगु जायज माग ख नोनोगु भिडियो छिथा तक्क थेंकीगु निति नेवा YouTube च्यानल सब्स्क्राइब याना दिस सब्स्क्राइब या ह्यांगु बटन क्लिक याना दिस अले वया हे न पचंगु गन क्लिक या लोमंका दिमतेना नेवा YouTube च्यानल ची सक्क सिगुन मंका YouTube सुभा